माँ तावली चाल, चाल। के करण लाग रही भागवान, बन गई के सब्जी? ना, तड़का लगाया इब दाल का। वो सूरज आ लिया? ना, इब तो कोन्या आया, तो दिख नहीं रहा आपने। कित रह गया वो? अब तो घणा ही लेट हो रहा है फिर। बालक सै, रह गया हो किते यार दोस्तां में। ये काम तो तेरे पै टाइम पर सुलटे कोनी। अपना तो ध्यान रख लिया कर थोड़ा। कती ए मरिया समझ लिया के? मरिया कड़ै समझ लिया, उठते साथ तो काम धंधा का लाग जाओ। की तो किमे पेंदी, ये मांग किमे तो भर लिया करे। फिर इब नहा के कर लूंगी। नहा के कर लूं, बेरा लगे, आलकस में रहे जा सारी हाण, कदे देख ले चाहे। फिर मैं तो जिसी सूं उसी तरह रहूंगी बे। बना ले साइड तनी सी। बस बनाऊं, बैठ जाओ, इतना ल्याऊं बना कर। देख, बाप बेटे किसे फोन में मशगूल हो रहे हैं, जणो तो सारा देश का भार थारे ऊपर सै। और तू ये कै बै कह राखी है मन्नै, ये फोन ना देख्या कर, पढ़ाई कोनी करनी तन्नै? बालक सै, कर लेगी, फिर क्यों गुस्सा हो रही इसके ऊपर? गुस्सा भी ना हो, तन्नै तो दिखदा कोनी, ये दीदे लेगी फुड़वा। ले बेटा, खड़ा हो, खेल ले। सुन, उरै नै आ, आज पाछै फोन तेरा हाथ में नहीं दिखना चाहिए, कई बार समझा ली है, ना डंडे गैल काटूंगी। इब्बे तो लिया था मम्मी। काम आवै छोरी का, जब फोन चलावै है, गैल पड़ रही उसकै। हाँ, मन्नै तो बेरा ही कोनी, काम आवै सै के ना, जमा ए गूठा टेक सूं, या तेरी बुआ गेम खेलण लाग रही सै, और तन्नै फुर्सत सै कोनी। बेटा, खड़ा हो जा, पढ़ ले। अब करेगी एलएलबी, फोन में घुसी रही तो न्यूए चाली जागा। तू पढ़ी लिखी होगी। हाँ। थोड़ा बहुत सुर ले ले बोलण का। छोरी बैठी थी उसकै आगे, तेरी बुआ, तेरी बुआ। तो ठीक कहूँ सूं मैं, बालक नै ज्ञान देणा आजकल बहुत जरूरी हो सै। ना वा देख ले, वो चाचा आला नै के कर राख्या सै। वही ते इसका ब्याह होया ना, चार दिन होए हैं, बैठ गई न्यारी। बन्नो आजकल इसी लिखी पढ़ी आओ सै। बालकां ताईं ज्ञान देणा आड़े तै सिखाया जाओ है। वो तो दिखा ही था यार, पूत के पापल नहीं दिख जाए, दिख्या कोनी करता था ना वो, किसी किसी बात करया करता। मन्नै तो बेरा ही था, ब्याह होगा, होते उड़न सी मारनी है उननै तो। आहा हा, एकली ते इसकी गलती कोनी। आजकल ये जो मायके तै पढ़ी लिखी आओ सै ना, सारा ही इनका खेल हो सै। जै एक बार बहू न्यू कह दे, क्यों, मन्नै तो परिवार में रहना है, तो उसनै कौन अलग कर देगा, कौन न्यारा कर देगा? असल तै तो सीधी ही बात सै, बोले मियाँ बीबी अर बाकी अपनी इसी तिसी कराओ। थोड़ी बहुत पढ़ ले ना, तो तन्नै सारा ज्ञान हो जावै। आधी बात मार के चुप हो जा है। बेरा के बात होया करे, मियाँ बीबी राजी तो के करेगा काजी। हाँ, सही बात सै। जिस दिन ये कहावत सीख लियो रे, उस दिन पढ़ी लिखी लागू है रे। वो तो मैं गूठा टेक लागू हूँ। जो परिवार नै जोड़ के राख ले, वो ही बहुत हो जा है। और जिसका परिवार में ध्यान होगा ना, वो इन कहावतां में ना होवे, समझ गया? मतलब के कहना चाह रही है? मतलब यार, मैं घर कोनी बसा रहा, मेरा परिवार कोनी आगे पीछे। रहण दे नै, हांडी जावै है, खेत का नाम लेके जावै है, पावै कित्ते। और सुन ज्या, ये जो ताश तूश खेलण लग गया है ना, थोड़ा सा इन्नै बंद कर दे। कह्या करे है, ताश और घर का नाश है। या बात तो सही है, घर का नाश बेरा किस तरह होगा? जब आप पैसे लगाते हो, आप जुआ खेलते हो, वो टाइम पास है यार। पाणी लगा दिया, लगा के पाणी रात नै के करां, ठाली बैठे और काम कोनी। दिन में जावां तो दिन में उठै देखे जावां, डांगर नहीं बड़े, बैठे बैठे उठै के हम पजेब बनवाएं फिर। हाँ, हाँ, घर नै तो कोई काम ए कोनी। ई छोरी नै पढ़ा दे सात घड़ी, अपना काम करके सीधा घर नै आवै। क्या हाथ आजकल जमाना ना सै। अर वा माँ भी, वा छो मारी थी, माँ मेरे ऊपर चढ़ जाओ है, लेके ना डंडा राशन पाणी लेगी सबके। तू कोनी कहंदी, तन्नै आजादी दे दी, ना तो मेरा छोरा तो घर तै बाहर जाया ए ना करता। मन्नै नू लागा, मन्नै जींस जांस और पहननी छोड़नी पड़ेगी, तम नू मरवाओगे मन्नै। क्यों? और के, फिर माँ नू भाषण दे, खेत में जाके कितने ब्रिगेडियर है और लाग रहे हैं, कोर्ट में जाए हो। ठीक कब है फिर, पहले भी तो लोग थे, बेचारा इतना वो पैर की निक्कर, जब पाणी लगा के आया करते, क्या कुर्ता पजामा पहरया करते। बालक बड़े होण लाग रहे हैं, पैर निक्कर, शर्म कर ले थोड़ी बहुत। खेत में किते ना बालक जांदे तेरे गैल, इसा ए तो तू, वो कहा करे, गो के जाए खरीद ले पाओगे। या छोरी है ना, तेरे ऊपर गई है, एक रूंग भी कोनी। ठीक सै स्याणी, ठीक सै, तेरे भाग खुल गए, जा, क्यों छाती भरे है? नुए कह दे ना, भाग तो तेरे खुले सै, करा के ऊपर बिल्ली के भागे छिक्का टूट गया ना, कौन ब्याहवै रे? रहन दे। सही है भाई। पता आजकल की तो चार दिन ब्याह ना हो कोनी है, न्यारी हो जाए। अरे एकले का जी कुकर लाग जाए इनका। ताई, के बड़बड़ान लाग रही है? किमे ना, मैं तो नू सोचू थी, इतनी वार ला दी चाय बनाने में तो। के करूँ ताई, दूध खत्म हो रहा था, कोई बालक देख्या, उस पे दूध मंगवाया। देख्या, नुए तो कह्या करें, अक कुणबे का सुख होया करे। जे तू सीर में रहवे, तेरा छोटा देवर था, वो ल्या दे, ना तेरा सुसरा ल्या दे, ना तेरी सासू तो ल्या ही देवे ने, किसे का मुंह कान कोन देखना पड़े। ए ताई, तू भी मेरा ए कसूर समझे के? असल बात तो या है, मैं बहू ना, अर सब नै बहुआं की ए गलती दिख्या करे। अर तन्नै के बेरा कोनी ताई, तेरी देवराणी कितनी सूधी है, पूरे हाथ ला रही थी मेरे गेले। मन्ने तो के कहना है, मन्ने बेरा सै किसने किस गेल हाथ लगा राखे थे। पर बेटी, मैं तन्ने एक ए बात समझाऊं हूँ, काल ने बालक तेरे भी होंगे अर बहू तेरे भी आवैगी। जिसी सेवा तू आज करेगी ने, उसी काल अपनी बहू पे करवा लिए। अर कर्मां खेल सै बेटी, जो करेगी वो आगे आवैगा। या बात तो है ताई, जो जिसा करेगा वो उसा भरेगा। यार, चाय ठंडी होगी, पी लो इब इसने। मेरा जी ना करता जीजी, मैं तो घर में जाके रोटी खाऊंगी। ठीक सै ताई। जब ना ही पीणी थी, जरूरी था पतीला चढ़वाणा, कर दी चाय पत्ती और खराब। मोल के आवे एक एक चीज, फ्री की ना आती। आई बड़ी देवराणी की मातण। ये आवे सरपंच बण बण के, आपकी तो औलाद बस की कोन्या, मेरे तो बतावेंगी न्यारा होणा चाहिए, ना होणा चाहिए। सुणै है के? एक रोटी घाल ने टिप्पन में, मजदूरां के दे आऊं, खेत में लाग रहे हूँ। रोटी तो घाल दूंगी, पहले मेरी बात सुण ले। क्या हो गया? क्या चाहिए? आज फिर तेरी माँ ने वा तेरी ताई भेजी थी। रोज की रोज किस किस की सुणूंगी मैं? ये के कहेगी? नू पूछ, के ना कह के गई। तो किमे कह के गई? इतने ताने मार के गई है मेरे के सासू के सीर में रहना चाहिए, परिवार गेल मिल के रहना चाहिए। फद्दू के मैं, एक बात बता, कितनी टूम घली थी मेरे ब्याह में, हैं? सारी खोस ली तेरी माँ ने, अर मन्ने गलत बतावे। ऊपर तै नू और कहवे, सारी टूम अपने घर ने दे आई। तो एक बात बता, वा ताई आड़े आई है क्यों? जब माँ रही, माँ धोरै कोन जा सके? तेरी माँ ने भेजी थी सिखा के ने, मन्ने ना बुलाई थी नोता दे के ने, समझ गए? तो उसने नू बेरा तू घर ने एकली सै, तेरे धोरै आणा जरूरी सै के? अर जै ये बात सै ना, तो कहूंगा विक्की ने, के मनीता भाभी ने कह के आऊंगा, इन्हें संभालो, इन्हें कहो, नू ना जाके सिखाओ म्हारी बहू ने। थम तो कह दो, मानै जब ना। असल में तो थारी माँ ए काम की कोन्या, भेज देवे रोज की रोज। वा परसों तो वा भाभी भेज राखी थी पड़ोस की, अर आज या भेज दी। सारी हाण ने मेरी माँ ने ताने ना दिया कर, घाट तू भी ना है, समझ में आई? एक हाथ तै ताली ना बाज्या करै कदे। मन्ने तो किमे ना कही थी थारी माँ तै। ठीक सै, माणस की तो या हो है, ब्याह होया पाछै बीच बिचाळै फंस जा, माँ की सुण ले तो बहू मुंह बणा ले सै, अर बहू की सुण ले तो माँ मुंह बणा ले। खराब माटी तो बहू की होया करे, माँ की क्यों होवे? बेटा तो हो जाओ माँ का, अर हो गए थम तो बीबी, मेरे ले लाग रहे अपनी माँ की। असल में तो माँ ही दिखेगी, बहू के दिखे जो दिन रात काम करती रहे घर का। तू तो घणी है ना टूट ली काम में। अपणे तो 15-20 डांगर बंध रहे हैं, 15-20 माणसां का कुणबा है। अरे दो धणी बीर सां आपां, इनके टूक कोनी पुंदे तेरे पे, हैं? अर यो कमरे देख, इनमें तेरे पे पोचा कोनी लगता, सारी हाण पां चप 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 लागे रहे करण। एक बात ना भूलियो, रोटी मैं ही बनाऊं, कोई पड़ोस का आके ना बनाता। अरे घाल दी। तेरे ती कहे कितनी देर होली कही, उनके टूक घाल दे, उन दे आऊं मजदूरां ने। तेरा जी ना रोंगे वो टेम पर टूक ना मिले तो। रोटी तो जद घालूंगी ना, जद थारी माँ की मेर लेणी बंद होगी। असल में दिखे तो माँ, माँ पे ही घलवा लिया कर रोटी भी। बाबू। हाँ भाई। के बात है? कोनी मिटण दोगे कलह या? अरे मैं तो इस कलह तै डरदा न्यारा भी हो गया, इब भी कोनी संभल में आ री किते मैं। तो किमे होया भी होगा। होया के, मेरी ताई आई थी, मेरी माँ ने सिखा के भेजी थी, वा किमे किमे कह के गई है उसने के, तन्ने तो कुणबा में रहणा कोनी आंदा, तू तो ब्याह होंदी ए न्यारी होगी। ये कहण की बात सै के बाबू? भाई, इतना तो मन्ने विश्वास है तेरी ताई पे, अक वा इसी गलत बात कोन्या करे, तू बहुत समझदार बीरबानी सै। अर तू मन्ने एक चीज बता ने, तन्ने हम तो दीख के इतने बेहूदे हो रहे सां, हैं? अर तू ठीक सै? अरे रांड का गुलाम तो तू सै, तू मानण लाग रहा उसकी सारी। तो के करूं बाबू, मैं अपणा दम पे ले रहा हूँ, मानू नहीं के? अर वा के झूठी कह सै, सारी हाण उसके गैल पड़े रहो हैं, माँ नुन्ना, माँ पड़ी रहो है गैल, नुन्ना ताई आके सिखाई जा सै। हाँ, तो सींग मारां सां ना उसके, कदे गए सां न्यारे होया पाछे ऊपर ने, अर तन्ने संभाले सां कदे? अरे डूब तो तू उसे दिन गया था जिस दिन तन्ने नू बेरा तेरा भाई कुआरा बैठा सै, अर ठा के भांडे हो गया न्यारा, अपनी जवाबदारियां तै मुंह फेर के जीते, अर मेरे तै आके कहवै सै। तो यो बालक कोन रह रहा बाबू, 12 हो ली, काम धंधा ला दे भी इसने। काम धंधा तो भाई मैं कर ल्यूंगा, लेकिन भाभी के कहण पर बाबू के इतना सेम बोला, ये ठीक कोन तेरी बात। तू चुप रह। अर तेरे तै किसने कही है बड्डे बीच में बोलण की? जमा ए तमीज भूल गया। जब बड्डे शर्म लिहाज छोड़ दे हैं ना, जब छोटे ने बोलना पड़े है। ठीक है। तन्ने तो बहुत शर्म राख ली ना, बहुत इज्जत करे हमारी, जो इसने सिखाओगा तू इज्जत करे। सारी हाण उल्टी बात है। अर समझा दी है, मेरे तै फालतू बात करण की जरूरत नहीं सै, अपना न्यारा सै, न्यारा रह खा, कि मन्ने साबत कुणबा ठेका कोनी ले रख्या। अर जब तेरे ना सुहांदे, तो म्हारे तै गोली लिया के दे दे, साबत कुणबा मर जावा खा पी के। हाँ, बस यो ही काम और रह रहा है। पहले तो यो अलम ला दिया कि ब्याह होंदे न्यारे बैठ गए, अर इब ना तो हमने गोली और दे दूं। तो नू और फैला दो, छोरे ने माँ बाबू मार दिए। हाँ, इनने में हम लावां सां। तो हम तो बहुत ठीक सो। ठीक सा बाबू। ठीक आव है। अपनी गाण, गाण अपनी लाग जा, सुने कदे, इससे मारी मैं न्यारा होया हूँ, वा भी ठीक कहा करदी। हाँ, के सुना किसे की? आप अपनी ए गावां सां बस। ठीक सा बाबू। अरे बेहूदो, शर्म कर दे थोड़ी बहुत। जब थारे बरगी औलाद हो ना, तड़का लुगाई बालक जामण ते टाळ करण लाग जाएगी। ठाए ब्याह होया, एक ओड़ न मरो, माँ बाबू पड़ो कुआं में चाहे। म्हारी ओड़ के चाहे जामो अर चाहे ना जामो, मैं तो हाथ जोड़ के या ही विनती करूँ बाबू तेरे तै, जो ये तम लाई लपोसे लाओ हो ने अर बाहरल्यां ने सिखा सिखा म्हारे भेजो, इनने बंद कर दो। इतना हमने टाइम कोन्या अक किसे ने सिखावां तेरे भेजां। इसी जिसी तेरे पढ़ी पढ़ाई आ रही है ना, म्हारे पे कसूर मन्ना घाल, अपनी ने समझा ले, समझे? हम फुर्सत में कोन्या अक थारे रामायण सुने जाएंगे, पचोल गाए जाएंगे। और तेरी माँ ने सब फुर्सत है। फुर्सत है, फुर्सत है बाबू, इन हाँ। खातर तो। इसने फुर्सत सै, थारी तो लेफ्टिनेंट लाग रही सै रे। उन्हें काम के सही हो, काम सै। थारे अंदर यार इतनी शर्म हो तो क्यों न्यारा हुआ था? ब्याह ने 4 दिन को रे, ठाए भांडे चाले कोण ने? इस सुसरी सै औलाद या। अरे मत राम तक हो, इसी औलाद तेरे तक छत पे औलाद रख दिया हमने। क्यों, रहण दो ना स्याणा, समझदा कोनी। के रहण दे, उसके दिखे कोनी लखण, के बोलण लाग रहा था? दिखे है जब मैं बाहर कोनी आई, मने बेरा बोलण की सै कोनी, ये बन्नो का गुलाम हो रहा है। मर जा, तू भी सुन ले। जा मने बेरा पाट के कि मैं तन्ने कि मैं कही सै, तो मेरे तो बुरा मन्या कर दिए। तो मैं अपने बहू बेटा के बारे में कहूंगी, मैं पागल हूँ के? तो उसका तो कोई लेने, उसका तो शरण उठ रही सै। उठ ये मेरा क्या रे, पा नीचे सुसरे के। कोई बात ना, बालक सै, समझ जाएगा। चलो। माथा और खराब कर दिया, जा था पंचायत में। देख ले भाभी, या बात सै, फिर तम मरती है कहोगे, अक बड्डे बुढ़िया ने इसी बात नहीं कहा करें। हाँ, सही बात सै भाई, सबतै ज्यादा तो ज्ञान थमने है, एक तेरी बन्नो और एक तू। बेरा ने डोसी का पाड़ लिया सै, बन्नो लेके आया सै, और तो सारे इसे खट्टे लागण लाग गए। और मन्ने भी बेरा है, अक माँ इसी कोई भी बात कोनी कह के आवे। तो मन्ने के सपने आवें भाभी, नू बता ने, जब उड़ै ताई गई सै, उन्ने मेरे ते बताई है, जब तो कहण आया हूँगा। भाई, लिकड़ती बड़ती तेरी माँ तो घर में दिखी कोनी, जे बहू जरा बैठ के एक पेड़ा चाह का बनवा ले, जुल्म हो गया। और मैं तो पी के भी ना आई। ए माँ, फिर क्यों जाया करे? तने नू बेरा है, अक वा ना सही सी, इसी चाह प्याण आली होंदी तो खुद की सासू इन्हें दे दे रुआ। क्या ना न्यारी बैठे रे। भाभी, देख, म्हारे बीच में तो बोलण ना आ रही है, उल जुलूल बात कहवे है ना, ठीक सै, ताई ने समझा दे, और तू भी उसके धोरे घणे लपोसे ना लाया करो, उन्हें सिखाया ना करो। पर अरे हमने किते ने लपोसे लगाण की जरूरत है। अर रही दूसरी बात है, ये परिवार सां, कदे मर जावां भाई, हम ही परिवार में तो बीच में भी बोल्या जागा, समझ गया ना? हम पड़ोसियां कोन जाके बोलते। तो या तो बात मैं कहूँ सूं भाभी, परिवार सै, तम उसने सुलझा ल्यो, घणी राड़ ना बढ़ाओ। ये राड़ के डर ते तो हम न्यारे होए थे, ठीक है, लेकिन वा भी कोन छोड़ रहे तम। भाई समझाने गई थी, अक कुणबे में रल के रहा करे। तो ए समझाणा नू ना होया करे ताई, समझाया करे हिसाब से, बालक समझ के। तू तो ताने कसण लागी उस पे, अक तन्ने तो कुणबा में रल के कोनी रहणा आंदा, तू फलाणी सै, तू फलाणी सै। ए माँ, तू किन्ने समझाण चाली है? इनका गैल तो वो काम हो रहा है, गधा की आंख में घी घाल्या और मेरी फोड़े ही था। साची बात पर तो इनका तेल बरगे छिट्टे लाग गए हैं। हाँ भाभी, कर दो हमने भूंडे। और असल में तो बात या है, थारे तो घणा कमाण लाग गए न्यारे होंदे होंदे भी, जब थारे सुहाण कोनी हो रही। ओ तेरी का। हाँ भाई, रुपये थमने कमाए हैं, थमने देखे हैं, हमने के रुपये देखे हैं कदे? हम तो राख खावां सां। और कद का भाभी अभी के लाग रहा है, मेरे कान देख के बात कर। एक बात और बता दूं तने, तेरी नॉलेज खातर ठीक रहेगा। जितना थम न्यारे हो रहे हो और जितना ढूंढ मारो हो, इस तै फालतू तो म्हारे डांगर बंधे हैं, समझ गया होगा। ठीक सै। और उससे दुगना मैं तड़के गोसे पाथ के आऊँ। हाँ ताई, खुद की लासी ने खट्टी कौन बताया करे? ठीक सै भाई, ये जोड़े दो हाथ, तू थारे राजी, हम म्हारे। अपनी बहू ने जी सिर पे धर के नाच, हमने कोई मतलब कोनी, ना हम तेरे जावांगे, ना तू म्हारे आई। तो ताई मन्ने भी कोनी शौक थारे आण का, ठीक है? तम उड़ै जाके कहो हो ना, और जब उलाहणा लेके आऊं मैं। मैं एक बात बताऊं, इब वो तेरा भाई कोनी, ज्यां तै इतना बोलण लाग रहा है। जब हमने राड़ ए खत्म कर दी, ना हम थारे आंदे, ना हम जांदे, बात खत्म कर इसने। बात तो खत्म तम करो, भाई ने भी आण दे, भाई आगे के मेरा पता थूक थूक के कहूंगा भाई ने भी। हाँ, बंदूक कढवा दिए। अर माँ, तने सागी बेरा है, किसी का भगवान आ रही सै इसका, क्या हाथ जाया करी डाल क्या कर, पाणी पीणा भी गुनाह हो ज्या है। ए, मैं तो मोहनी हर गई थी, वा पाई कोनी, उका कुआड़ बड़ा खुला था, तो बूझण चली गई। मैं कदे नू ना सोचे कि मैं ठा लेगी अपने घर ते। अर थारा बेटा ने तो वो ही काम कर दिया। थारा बेटा ने नू बेरा है, जब थोड़ा सा भी नू भनक लाग गई ना, या बात हुई है, वो फिर एक लठ धरेगा और एक ठाओगा, और वो आपने तो किम्मे कोनी कहवे। आंदे फिर मेरे ती कहेगा, थामने तो लुगाई लुगाइयां ने घरां बैठियां नी होए काम से। ना, उसने बाहर ते मेरा पटना, उससे पहले आंदे मैं बता दूंगी उसने, फिर देखां किसने के कहेगा। ठीक सै माँ। हितेश। गाम वाले सही कहें कि इनका जो बहुआरी है ना, और की परी है। पर आज तो मैंने मेरी आँखां देख ली, झूठ कोनी बोलते वे। के कह्या? एक बारी दोबारा कहिए, मन्ने सुना कोनी। या ए कही है मन्ने कि तू सच में और की परी है। गाम आले तो एक बात और कहवे हैं कि थारे घर में कोई देखण जोगा है ना, तो सिर्फ तेरा जेठ ए है। आज मेरी आँखां के आगे पर्दा ना था, जा मारी मन्ने सच्चाई का बेरा लाग गया। गर्मी में क्यों खड़े हो? चालो अंदर, नींबू पानी बना ल्यूं, गर्मी हो रही है। ठीक। के बात होगी? तबीयत खराब है के? सिर दुखे है। तो गोली दवाई ले ले यार। ले ली थी मन्ने दवाई, धरी थी घर ने। अरे वो कई दिन की धरी होंगी, उसते आराम ना होया। चल तन्ने डॉक्टर के ले चालूं। डॉक्टर के किमें और देगा, डॉक्टर भी गोली देगा, और गोली मन्ने अपने घर ने ले ली। ठीक है, ये बेरा लाग गया मेरा लाडू का सिर क्यां दुखे है। पक्का कोई ना कोई तेरे धोरै आया होगा, किसी ने किमें कही होगी, है ना? चल एक काम कर, बाहर लेके चालूं तन्ने घुमाण, मूड भी ठीक हो जाएगा तेरा। मन्ने किते कोन जाणा, और ना मेरे ते किसे ने कुछ कही, मैं तो अपने घर ने ही ठीक सूं। तो ले सिर दाबूं। मन्ने जरूरत कोनी, मन्ने गोली ले ली, ना दबवाणा मन्ने सिर, आराम कर लेण दे मन्ने। और मन्ने तो नू समझ में ना आती, क्यां ते ये चोचले करण लाग रहा है, जितना बोले है ना मेरे ते, उतना ही मेरा सिर पाटता जावे है। और पड़ जा जाके, को घड़ी चैन की नींद तो सो जाऊंगी। रसोई में टिक्कड़ धरे हैं, खा लिए और बाहरले कमरे में पड़ जिए। सुणे के? के है? कितनी बे कहूँ, जाकर रोटी खा ले और उसे कमरे में सो जिए, बाहर आले में। कदे आड़ै आवे सर में दर्द करण। भाई, उनने मोहित ने समझा दे, वो पाणी लावें सै, नाका खुला छोड़ जा हैं, पाछे तै नहर आवे है, जब मेरे लम टूट जा सारा पाणी। भाई, उनने चाहिए बहाना, नू दिखा है, नू तो बात बने कोनी, लट्ठे बजा लियो इनके गैल। वो छोड़ दे हैं और कर दे हैं काम खराब। इनका ना सवेरे उठते और लेटते जब देवां ना इनके दो चार, जब मानेंगे, नू कोनी मानेंगे। मारया पाछे फिर ये उलाहना लेके आवेंगे, केस करवाण दे हांडेंगे, अपनी मर सै दोनों बड़े। छोड़ दे न तू यार, कुत्ते नू भौंक्या करें, भौंकण दे, गेरे गेरे जाण दे, अपना आप नाका टूटेगा जब आओ तो कह दे नू भाई, म्हामने तोड़या कोनी, देख लियो। अर नू घणा डर सै तो अपना कैमरा लगवा लियो, बात खत्म। ठीक। और के? फोन आओ। ठीक सै भाई, हैं, फिर मिलांगे। बेटा, फिर तो कही तो थी, मैं चा पीता ही कोनी, मैंने छोड़ राखी है, कॉफी बना देती। भाई, इसका रहंदा ना किमें भी दिमाग में, बेरा ना के हो रहा आजकल, कदे तो चाह बनानी भूल जा सै, कदे कॉफी बनानी भूल जा सै। अर मेरा तो नू डर सै, कदे आप मन्ने नहीं भूल जा। किसी बावली बात करे है। ल्यो, थम तो ले लो चाह। ल्या भाई की कॉफी बना के ल्या दे। उल्टी बात नहीं करया करते, ठीक सै, बालकां आगे अच्छा कोन लागे, मुंह ते जबान काढता। मजाक चाली जा भाई, नू है मेल मिलाप। अरे तो मजाक मेरे आगे करेगा के सारे, मजाक चाले जा है। कोई बात कोनी। बैठो घर ना जब करया करो मजाक मजूक। और बालकां ने किते घुमा घामा ल्याया कर। लेके तो जाऊं भाई मैं, फिर वो हो जाए, टाइम वाला कोनी के, ये पानी की बार चाली जा, थमने बेरा है। अरे उनमें दाना वो नहीं देवांगे पानी, तो वो सूख जाएंगे। भाई घर ना पड़े पड़े ना दिमाग होने लग जा खराब है। और जब आदमी अकेला रहे ना तो उसके दिमाग में सौ विचार चलने लग जाए। या तो सही भाई। कोई ना, और तम बता दो, थारा ठीक चल रहा है के? बस बढ़िया, भगवान का आशीर्वाद है, हो रहा है टाइम पास है। नू बता, पूरे रह ऊपर है, थोड़ा बहुत ही रह लिया कर, चाचा चाची तो रहे यार, हो रहा है, घणे दिन रह लिया अलग। भाई के करूं, चाचा चाची आप, उन ते कितनी बार समझा ली, वो आडी बात लाग जा करण भाई, वो सारी हाण मतलब ताने है कोनी खींचा करे यार, उस तरह लाग जा, फिर कुकर जी लागे सारी हाण खड़ा। बालक जब छोटा हो ना, तो माँ बाप उसका गू भी साफ करे हैं, माँ बाप उसने मुतवावें भी हैं, उसने राखे भी हाथां में, चाहे वो कुछ भी करो, सब सहन करे हैं। अर वे बालक जब बड़े हो जाए ना, तो वे माँ बाप ने बोझ लागण लाग जाए। बेरा किस तरह लागेंगे? जणे ये जो बात कहे ना, वा गलत कहे, लेकिन बड़े बूढ़े कदे भी गलत नहीं कहा करते, ध्यान रखिए बात। भाई, बात तो थारी ठीक सै, अर मैं भी समझूं इन चीजां ने, लेकिन मेरी कोई समानता तो कोनी। नूना उसने कहूँ, वा उछल उछल पड़े सै, नूना माँ बाबू ने कहूँ, वो उछल उछल पड़े हैं। बता मैं कित जाऊँ? कित्ते ना जा, समझा, ना समझे तो धमका दे। अर आदमी तै ऊपर कुछ नहीं हो सकता लुगाई खातर, ध्यान रखिए या बात। गलती आपां ए करां हां, जो धमकावां कोनी। समझा ली ले, या धमकाण आली और करके देख लें। ठीक सै, छोड़, धीरे धीरे मान जाएगी। बस मैं तो कहूँ, चौबारा में आयो, चौबारा तै आगे ना जाइयो। ठीक सै भाई। कदे और किते कमरा लेके बैठ जाओ। ठीक है। ठीक सै, चलूँ मैं तो। चलो, छोड़िए हम चली। एक तो गर्मी ने है ना इतने परेशान कर दिए, जब मानो लठ काढ के। गर्म के है यो? हाथ जमाए टूट गए के? जब तन्ने नू बेरा है कि मैं ठंडा पाणी पिया करूं, तो गर्म पाणी लेने की जरूरत थी, हैं? ठंडा पाणी कद तै पीण लाग गए आप? दिमाग में गर्मी चढ़ गई। और फिर इतनी सी बात पे मारण की क्या जरूरत? जबान भी लड़ा और मेरे गैल, हैं? इसी गर्मी में आया हूं मैं, उबलता पाणी पीऊंगा, हैं? दिमाग है बहुत चालण लाग रहा तेरा तो आजकल। तो खुदे तो कह्या करता, अक ठंडा पाणी पिया तो पसीना में सर्द गर्म हो जाएगी। तेरे में कॉमन सेंस कोनी, दिमाग कोनी तेरे में, गोबर खावै है, रोटी कोनी खाती, हैं? तेरा नू बहुत बेरा है कि घर में रसगुल्ले आओ तो चार धर के खा दूं मैं। तो बात के है? आज तै पहले तो तन्ने इसा कुछ कोनी करे, आज के हो गया तेरे? इस खोपड़ा ना खराब ना करे, ये जो तेरा थोपड़ा है ना, इसने बिगाड़ दूंगा मार मार के, बता दी तेरे ते। अरे क्यों उपद्रव मचा रखा है? के बात होगी? बाहर तै आवाज आवे तेरी। के बात होगी माँ? इसका दिमाग चाल गया। झूठ बोले माँ, मन्ने पाणी दिया इसने। इसका मुंह लीला क्यूकर हो रहा है? इसका मुंह लीला लीला कोनी, मैं लाल भी बना देता। या तो किस्मत बढ़िया इसकी, तू आ गई बीच में ही। छोरे, ध्यान तै रह ले, कई दिन होए मन्ने देखती ने। इतना बड़ा हो गया तू, अक बहू बात ठाण लग गया। ये संस्कार दिए मन्ने तेरे तै? माँ, संस्कार तो इसते भी कोनी दिए कि बाहर तै आदमी गर्मी में मरता आवे तो उसने उबाल के पाणी प्या दो। माँ झूठ बोले है, मन्ने तो मटका का ल्या के दिया था, और रोजे पिया करते, आज बेरा नी के हो रहा इसके। के कहा? फिर कही एक बार। तो ठीक है तो कही है मन्ने। झूठ भी मैं बोलूं के? तो तू रोज पिया है ना? मैं नू कहूं, डट जा। माँ। नहीं माने। तो माँ मानने ना माने कि मैं मैं सोचूं मानने जा, मानने जा। जमा सिर पे पैर धर लिए तम तो। चली जा। जिन राह तू चल रहा है ना छोरे, नास की राह सै वा। माँ, संगत भी तो किन की पकड़ी है। मैं देखूं। आजकल उनका घरां घणा जान लग गया यो। मैं नू कहूं, बोलो ना, बोलो ना, चली जा उड़े तै। घणा ना। कदे नू सोचती हो ना, माँ खड़ी है तो किम्मे कोनी कहेगा। हाँ, तो ऊंचा बोले तो गलती ना छुप्या करे। तू भी मत सोचिए कि माँ खड़ी है, दूसरे किम्मे कह देगा। तो माँ, मैंने के गलती कर दी? पाणी ये तो लाके दिया था, मुंह फूटा तेरा। बगान सी बजाए, नू भी तो कह सका था कि ठंडा ल्या दे मने। उसने बेरा कोनी के माँ, ये समझाने की बात सै के? वो पढ़ी लिखी है, अनपढ़ थोड़ी सै। उबलता सूरज में कौन गर्म पानी पिया करे? अनपढ़ वाली हरकत तो तू कर रहा विक्की, ठीक? ठीक सै माँ। जो बात बात करके सुलझ सके है, उस बात में हाथ नहीं ठाया करते। ठीक सै, लातां के भूत बात तो कोनी मान्या करे। लातां का भूत तो तू हो रहा है, शर्म तो सै कोनी। हाँ माँ, मेरे शर्म कोनी, शर्म तो तमने आनी चाहिए। बाबू ने गए कितने दिन हो गए, अर यो बिंदा लगाए हांडे जा है। लोग मेरे तै कहवे हैं, मैं तो शर्मांदा बोलता कोनी। चाचा हर के घर ना जागी फिर, उनने भाषण दे के आओगी उठे। इब मने बेरा पाट गया मेरे लाल, यो पाणी कित तै मरे है। ठीक, बगासी का तो पत्थर नहीं पाड़ दिया करे। और रही बात मेरी बिंदी की, मेरी चूड़ी की, तेरे बाप के मरे बाद मन्ने वो घर कोन छोड़्या, तू कोन ठा के बगाया? सारी असनाई का काम करण लाग रही, घर संभालण लाग रही, खेत क्यार संभालण लाग रही, मन्ने वे तो कोन बगाए। ठीक सै माँ, मेरे जब मैं उसकी देहड़ी सारी चीज संभाल सकूं, तन्ने पाल सकूं, ब्याह सकूं, तो उसकी देहड़ी बिंदी चूड़ी क्यों छोड़ दूं मैं? और तो ठीक सै माँ, पहर ले जो पहरना है, मेरे गैल क्यों खब्बी करण लाग रही है? जा। जिन राह चाल रहा है ना विक्की, नास की राह है। ठीक सै, नास ए सही हूँ मैं तो। माथा खराब कर दिया घर में पड़ते। विक्की ने तो बेरा कोनी के काल दिख रहा है। इब ताई तो बहू गेल लड़ा करता, इब उस पर हाथ भी ठा दिया। मन्ने रोक्या तो मेरे ऊपर ना आंगली ठा दी। नू बोल्या, माँ तन्ने शर्म आवे के, मेरा बाप मरे इतने साल हो गए, तू इब तक बिंदी लगा री। तो उसके के जोर पड़्या इस चीज का? या तो हमने कही थी भाई, अच्छा इसके साथ थोड़ा बहुत तो अपना टाइम पास हो जा, ला रही है तो के दिक्कत सै बता? जब नू बताओ थम, अक जब मैं उसका देहड़ा घर संभाल रही, उसके देहड़े बालक पाल रही, रिश्तेदारी निभा रही, खेत क्यार डांगर ढोर सब किमे कर रही, उसका मरे पाछे मैंने वे तो ना बगाए। या तो म्हारे समझ में ना आंदी भाभी। करां बेरा नी, बालकां पां तळै आ के रह्या सै म्हारे ती, या समझ में ना आंदी। अरे पाल दिए, पोस दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, ब्याह दिए। अर आज इन्हें माँ में अवगुण दिखण लाग गे। उन दिनां नै भूल गए, जी आंगली पकड़ के चालना सिखा दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, सब किमे कर दिया इनका। आज माँ भूंडी लागण लागी। एकला बिक्की नै क्यों करण लाग रहे हो? घाट आपणला भी ना है। पहला शुरुआत तो आपणला नै करी है, ना तो ढंग तै रहा करते, कुणबा मिलकर रहा करता। अरे इन दोनों का बेरा ना के पां तळै आ रह्या। बोड़िया के क्यों मारे हो? किमे आला बात करे बोड़िया, किमे कह दियो? इतनी सूधी लुगाई ना पूरे मोहल्ले में कोनी। बाहर साग बेचण भी आ जाएगा ना, तो भी नू कहेगी, "माँ, मैं ना जाती, थम ए ले आओ।" आए गए की आ बैठ करनी, बड़े छोटे की इज्जत करनी, बहू में कोई चूक कोनी। इससे नै बेरा ना के दिख रहा है। बेबे, या बात तो सही कहवै तू, बहू में तो किमे चूक कोन्या। वा बात सै, एक म्हारै आ री थी नकम्मी, अरे वो थारा छोरा हो गया नकम्मा, बेरा ना कित तो जावां, कित के करां, समझ में नहीं आंदा। एक बड़ तो सहंदी थी, अक वो तो ठीक रहवै है। जे बहू में किमे चूक होवे तो के मन्नै बेरा ना पाटै? मैं भी लुगाई हूँ, लुगाई नै लुगाई का बेरा होया करे। बिल्कुल ठीक कहे भाभी, के हमनै के ना बेरा पाटै, अर वा बहू लायक सै, इनका बेरा ना के पां तळै आ रह्या। तो कोई ना, मैं समझाऊंगा, करूंगा कोशिश, वो मानने अच्छा तो मुश्किल है, म्हारला देख ले ना। कै दिन होए थे ब्याह नै, तोड़ के बगा दिए, कोड़ नै पड़े साथ। स्याणा ठीक सै, अपना तो करके खा ल्यांगे, आप ही दोनों जणे सां मिलके खा ल्यांगे। वो देख नै मेरली बेबे नै, कोई कोनी, इब एकली किते करके खाओगी तो अच्छी भी ना लागै, दुनिया बेरा ना के कहेगी। मन्नै मेरी टेंशन कोनी, मन्नै चिंता बहू की सै। वा घणी शरीफ सै, घणी सूधी है, जब इसके हाथ मार खाण लाग रही है। या बात तो सही कह बेबे तू, सूधी है, जब इतनी मार खाण लाग रही, अर ना तो और ही हो नै छोड़ के भाज जा इतने दिन में। भाभी, खानदानी घर का टाबर सै, जिद उठ रह्या है, उसनै बेरा सै जो चली भी जा उरे तै, अब के घर जाके तड़के लोग सौ बात करेंगे, उन लोगां नै थोड़ा दिखेगा, अक इसका धणी आली बात करे है, ना तो आज तो पहले ना आई कदे। बात तो या भी है ना कि अपना सिक्का खोटा हो तो दूसरे नै के कह दे। इब गलती म्हारे छोरे करेंगे तो बहुआं नै दोष थोड़ी दे सकां। हाँ। हाँ बेबे। ठीक है भाभी, उनका के दोष है बेचारी का? और इसी सूधी है, म्हारली ढाळ थोड़ा ऐसा है कि चार दिन ब्याह नै होए, पाड़ देगी थोड़ा ना। और इब तो इन्हें लालच ताली दिखे सै ना, वह सब किमे सै इनकी, आपां नहीं किमे भी। बेबे, तेरे तो वह बात है, कर्म भी अच्छे हैं, बहू इतनी अच्छी आ रही है। और मेरी नै देख ना, वह बात है, कदे बोलण का सीर ना और कह का सीर ना, मेरे तो सब कह में नाक में धुम्मा दे रखा है। तो तू चिंता मत ना करे भाभी, करूंगा मैं विक्की तै बात। समझाइए उसनै। हाँ, मिलण दे, मैं कहूंगा, उससे समझाऊंगा, करूंगा कोशिश, मान गया तो दिखा। चाह ल्याऊं बेबे? ना बे, क्यां का जी नहीं करता, जाऊं हूँ घर में। वो बहू नै बूझूं, बूझूं बहू नै, कदे फिर कलेश ना कर दिया हो। ठीक सै बेबे, संभाल ले घर नै। देख ले, के भली बीरबानी थी, अर औलाद नै आज के बणा खड़ी कर दिया, अर आज या बुरी लागण लागी उननै। स्याणा, टेम ए इसा रहा है, आजकल तो बालकां नै माँ बाप ए भूंडे लागण लागे। कहो अच्छा, समझा दिए देवर, के समझाए थी बता, मानना हो औलाद। हाँ, समझाया उसते जाकर जो मानना थोड़ी बहुत। और वही बात सै। करूंगा कोशिश, अपणा आली दिखा, मान गया तो। जी अपनी औलाद ना मानती, दूसरा कौन मानना था? देखो, शर्म तो करे है वो, दिखा मान जाएगा, इतना वो कोनी। चलो, करूंगा बात दिखा। आपणला की तरियां नकम्मा कोनी वो। ठीक। चाह पाणी ल्याऊं के? बना ले चाह तो। ठीक सै, ल्याऊं। बड़ी घड़ी आगी भाई तो भाई। माँ बाप नै तो किमे समझते हैं ना। देखो भाई किस बड़ गुजारे हो सै। देख कितनी बार होगी, इब तक नहीं आया है रिंगटा। आ जा भाई। हाँ चा, के कहोगे? के बात रे, तने के कही तेरी माँ ते? के कही हमने? वा नू कह थी मैं टाडा टेढ़ा बोल्या सै। तो चाचा, एक बात बताओ, मैंने गलत के कह दी, नू बताओ। माँ बिंदी लगाए हांडै है, मैंने गलत कह दी, बिंदी हटाणी कह दी तो? के बात होगी भाई, बिंदी ला ली तो? हार श्रृंगार करना कोई बुरी बात सै? ठीक सै, मानना है भाई, इसका जुआनी पहर में तेरा बाप मर गया, तो इसका के कसूर था रे? तू इस समाज ने भी देखता होगा, राक्षस है यो समाज है। मन्ने बेरा की ढाल थम पाले सो उसने, के के करया है, के ध्याड़े भुगते हैं इसने। तो के नया काम कर दिया चाचा? सबके माँ बाप पाले हैं बालकां ने, म्हारे होंगे हमने पालने पड़ेंगे। मेरी छोरी रही, मैं कोनी पालन लाग रहा। बहुत घणा बड्डा हो लिया भाई, समाज का ठेकेदार हो लिया तू, हैं? अरे ओड था जित तेरा बाप मरया था, की ढाल इसने तू मजदूरी कर कर के, किसे खेत में काम करके, किसे की दुकान पर काम करके पाल्या सै। और आज तू इससे नू कह सै के बदचलन हो गया, बिंदी ला ली तो इसने। मन्ने बदचलन कोनी कही चाचा। और तेरा कहने का मतलब के सै यो? और के कहना चाहो तू इससे? चूड़ी पहरे है, माथा बिंदी लगाया हांडे, किसके नाम की लगाओ भाई? के कहे, किसके नाम की? अरे डूब के मर जा, किते कुआ जोहड़ मिल जा तो। और तन्ने सारी बातां का बेरा सै। मेरे पल्ले लाई थी या, लेकिन मेरी भाभी थी, मैंने शुरू तो भाभी मानी थी, अपनी माँ मानू हूँ इसने। और जिद का म्हारा यो नाता है, खाली इस लोग समाज ने दिखाने की मारी मन्ने इस तै पल्ला उठाया था। अक तड़के कोई इस पर आंगली नहीं ठावे, इसका चरित्र पर दाग नहीं लागे कोई। और तू उसकी औलाद होकर खुद उस पर ये इल्जाम लान लाग रहा। थू, डूब के मर जा, किते कुआ पानी मिल जा तन्ने जोहड़ जाड़ में। कह दी का सरदनी बिंदी लाओ सै यार। आता इसने मैं बेटा बना के पाल्या हूँ मैं भी, समझे? अरे इतनी भली बीरबानी, तेरे तो खुश होना चाहिए। जब तू तेरी खाल की जूती भी पहराओ ना इसते, तो भी इसका एहसान नहीं तार सकता। ठा के मुँह कह दिया, बिना हड्ड की जीभ सै ना, किसे बड़ मार दियो। हाँ, चूड़ी पहरे सै, बिंदी लावे सै, हार सिंगार करे सै। अरे कहते थमने छोड़ के घर तै बाहर गई सै के या? मारती बात। ठीक है लोग, कोई किसे का कोन्या आज इस जमाने में। बस अपना मतलब काढ़ो और पार। मतलब काढ़ना हो सै जिब तो माँ, मन्ने यो चाहिए, बाबू, मन्ने यो चाहिए। और जिब मतलब लिकड़ जा सै तो कौन माँ, किसकी माँ, किसका बाप? थू इसी औलादां पे। जब तै थम मेरी जिंदगी में आए ना, मेरे तो भाग से खुल गए। पहले तो मेरा सिंगार करण का भी जी ना करा करता, अरे इब तो मेरा चा सा चढ़ा है। सही बात है यार, मैं भी बैठे बैठे सोचे जाऊँ हूँ। देख विक्की, तू इतना करीब आ गया नैना के, पर मेरे एक बात कोनी समझ में आती यार, नू दूर रह किस तरह काम चलेगा? यही तो मैं कहूँ थी कि बहुत हो गया, मेरा बर्दाश्त ना होता, यो मेरे धोरै आवे, मेरा हाथ लगावे, मेरा चिड़ सी उठे है। अच्छा, जणे मैं तो शौक तै सोऊं बेड पर ने, तने बेरा नहीं इस चीज का। मनीता ने मैं कमरा में भी कोनी बड़न देता। मेरे धोरै आवे ना आंदे ऐसा सपोड़ा मारूं घुमा के, कई दिन चक्कर बंद कोनी होते उसके। आदमियां की बात अलग होवे है, मैं लुगाई हूँ, मैं के कह के बाहर टाल दूँ उसने, और मैं के थप्पड़ मार दूँ उसके, काल ने 100 सवाल उठेंगे मेरे ऊपर कि तू नू क्यों कर लाग रही है। सिर पे बिठा ले उसने, सिर पे बिठा कर डांस करन लाग जा। मैं के कह दूं उसने? क्यों, जबान कोनी तेरे मुंह में? चल ठीक है, थारी ये बात ऊपर ला लो, 2 दिन उसने बाहर काढ दोगे, 3 दिन भी काढ दोगे, पूरी उम्र ना काढी जावे और ना वो काढ्या जावे, आखिर में एक घर में रहवे है। मन्ने बेरा है सारा, तू के कहना चाहवे है। नुए कहना चाहती होगी कि तम घर न जाओगे तो वा भी भीतर आओगी, मैं उरे रहूंगी तो वो भीतर आओगा, नुए भोंकते होगे। हाँ तो नुए कहूँ। तो फिर करूँ के, मन्ने नू बता दे। देख के मैं तेरे बिना ना रह सकती, और कुछ इसा काम कर दे, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। ठीक सै, तू सारी बात मेरे पे छोड़ दे, के करना के नहीं करना मैं अपना आप कर लूंगा। के करोगे, मन्ने तो बता दो। चिंता ना करे, यो सरप्राइज है तेरे खातर। पर हाँ, यो तेरे ते वादा है, इसा काम करूंगा, तू मेरे ते दूर नहीं हो सकती कदे जिंदगी में, और उसके तने कदे दर्शन कोनी होंगे। जो भी करो ना, इसा करियो कि मैं पूरी जिंदगी थारी होकर रहूं तो बस। मैं उड़े दूर घूमता यार, उल्टी बात करेगी हरदम। तेरे ते भी घुमा फिरा के बात समझानी पड़े। इब कित जा रहे हैं सारे? बाहर जा रहे हैं। भाई विक्की, तन्ने भी आज कसूता प्लान बनाया है ना पीण का? प्लान तो ठीक सै, 4 साल लगाई दी इतना आने में यार। भाई के करूँ यार, ये भी इतना टाइम हो रहा है, दुकान मसां खुलवा के लाया हूँ। कदे कदे तो पीऊँ सूं। रोहित वाली दुकान खुलवा के बना ले फिर, किस बात की बात? खोल दी उसने? और मसां खुलवाई सै, कह कह के ना। पढ़ ले। आज तो काम बिगड़ गया नहीं तो। किस तरह? भैरव जी महाराज की जय हो। ले भाई। अरे मेरा जी तो कोनी करा था। फिर मैं न्यू आ गया यार, घर ना बसड़ घणी रहण लगी हूँ। अरे घर ने तो बसड़े रहे हैं यार, मैं तेरे लिए भाभी का आस करे रखा थी मैं। हाँ, एक आधी बार पीणी भी जरूरी है। और? पाणी बराबर से तो कर ले। अरे तू फिर भी खिलाड़ी आदमी सै, मैं इसा पीणी आऊं लुढ़क जूं आड़े, आया अंडे हमने फिर गाड़ी दी तन चलानी नहीं आंदी है। ना भाई। हाँ। इसी बात कोनी। चल। राम राम भाई। राम राम। यार, या तो कड़वी घणी। हाँ, मन्ने बेरा ए कोन पाट्या, तन्नू का कड़वी घणी है। बेरा न पिए कोन आंदी। ये पैग बनावांगे अगला, फिर न्यू खाली बैठे मजा कोनी आओगा। ओह। क्या खत्म तो कर देना महाराज। डट जा यार भाई। यार मन्ने पी लिया यार, न्यू का डट जा यार भाई। देखिए इसका तो देख ले बेचारी का नहीं, न्यू थोड़ी संभलेगी यार। बोले। ओ सर ना, खड़ा हो ले। ले। ओ, ना भाई। अरे पकड़ यार, देख बोतल खाली होगी, लास्ट पैग है यो, जल्दी पकड़। पी। ओए। पी ले, ले मैं पीऊँ, छोड़। ये रे भी ना। जान दे, जान दे, कोई फर्क कोनी पड़े। शाबाश। हाँ भाई। आया कि मजा? ले। घर, घर, घर। घर ना ले साला। हाय। सांड हो रहा खा खा के। पकड़ के करवा देना इसने। सुन मेरी बात, सवेरे उठते हैं ना, वो एक्टिंग चल लो। ठीक है। ठीक है, यो तो जिंदगी में कोनी उठे कदे। जाऊं मैं। ध्यान तै जाइयो। मैं एक काम करूं, दूसरे कमरे में सो जाऊं। चुप हो जा। चाचा, भगवान ने जो करना था वो तो कर दिया। इब न्यू बैठे तो रवांगे, इसकी माटी तो संगवानी पड़ेगी। रिश्तेदारां तै फोन कर दो, आण में भी तो टाइम लगेगा उन्हें। खड़े हो लो। ये भाई के चप्पल उरे के करे हैं? और ये बोतल और घिसड़न के निशान। भाई कदे पाणी लाण आया हो, बोतल पी हो और तबीयत खराब होगी हो। के करा? एक देखते हैं। गाड़ी के निशान, गाड़ी भी आई है उरे तो। यो बात के हो रहा है? घर नै बाबू ते बताऊं। देख ना स्याणा, मेरा तो बहम ए बाहर ना जांदा। मेरा तो रोज नू रह रहा है, अक छोरा गेट में कहेगा, इबे नू कहेगा अक माँ मैं आ गया। बाबू। हाँ भाई। पिछाणा इन चप्पलां नै? इन चप्पलां नै कुकर भूल सकूं? ये मेरी चप्पल देख के तो हितेश नै नू कही थी, अक बाबू जिसी तू पहर रहा है, उसी चप्पल मेरे खातर ल्या दी। हितेश की है ये, तन्ने कित पाई? बाबू, ये चप्पल खेत में पाई, और जिस दिन भाई खत्म होया, उस दिन पाणी का वार था क्या? ना भाई, कोई पाणी का ओसरा कोनी था अपणा तो। पर बाबू, ये चप्पल चप्पल नहीं, उड़ै गाड़ियां के निशान भी थे, और नू भी लागै था जणो कोई आदमी घिसड़ाया होड़ा हो। आदमी घिसड़ाया होड़ा? गाड़ियां के निशान? बाबू, याद कर, कदे तेरे याद ना हो और भाई पाणी लाण खातर गया हो, उड़ै तबीयत खराब होई हो उसकी, उसने किसे यार दोस्त धोरै फोन करया होगा, लेण खातर आ जा भाई। ना भाई, इसा तो कोनी लागता पाणी का ओसरा था। फिर बहुड़िया नू क्यों कह थी तो? अक उसकी तबीयत सवेरे खराब होई सै, रोटी पाणी खा के सोया सै वो। या बात तो मेरे समझ में कोनी आ रही बाबू। अगर भाभी नू कहण लाग रही है अक भाई की तबीयत सवेरे खराब होई है, तो रात नै ये चप्पल उड़ै के करै थी? बाबू, मन्नै किमे न किमे शक लागै है, आपणे एक बार पुलिस स्टेशन में चालना चाहिए। स्याणा, जब मेरे छोरा की हत्या करी ना, तो मन्नै उसके हत्यारे चाहिए। बस चुप हो जा। के सोचे? मेरे दुख कोनी मेरे छोरे का। अर मैं नू कहूँ, जै या बात साची पागी, किसे नै वो मारया सै, तो चाहे कोई हो यो, उसतै ऐसी सजा दिवाऊंगा कि उनके देवते भी याद रखेंगे अक हाँ, पाप करण की के सजा हो। चल बेटा। माँ, मन्नै एक बात बेरा पाटी है, अर थारे ते नहीं बताऊंगी, इतणा मेरै उचाटी लागी रहोगी। क्या हो गया इब? ओ थाकी माँ, मन्नै नू सुणी है, हितेश का अटैक कोनी आया। तो? वो किसे नै मारया है। हाय, घर में बड़ के कौन मार सके? माँ, नू तो मन्नै भी कोनी बेरा। वो मिल्या था चाचा नरसिंह और वो सूरज पुलिस में गए हैं और चप्पल चप्पल पाई है खेतां में उसकी। और नू कह है, गाड़ी के टायर टूर भी घिसड़ भी, आदमी जणो घिसड़ाया होड़ा हो, तो इब पुलिस इंक्वायरी करेगी। हाय, फिर वा तो नू कह थी, उसकी बहू तो नू कह थी, अक तड़के किमे दिक्कत हुई थी उसके, सारी रात नै रोटी पाणी खाकर आराम तै सोया था। माँ, कहवैं तो सारे ही नू थे, अक हार्ट अटैक होया है। इब के बेरा वे माँ, इब चाचा झूठ क्यों बोलेगा? और वो पुलिस स्टेशन में क्यों जावेंगे? फिर जब दाग दिया, जब नहीं देखा, किसी नै बेरा नहीं पाटी। के बेरा वे माँ, वो उसका है कुछ ऐसा खुआ पिया हो, जिसतै नू ना बेरा पाटा भाई मारया गया है। आजकल 70 चीज करे हैं, दुनिया घणी स्याणी हो रही है माँ। हाँ, ये तो चाले हो गए। लोग तो माणस मारते कती ना सोचते। न्यू काम हो रहा है, जणु कुत्ता बिल्ली मार दिया और माणस मार दिया। बात तो या है माँ, पाप फैल गया और के बेरा के के दुनिया में होण लाग रहा है। और जब तै हितेश गया है, थारा बेटा भी किमे ज्यादा ही गुमसुम रहण लाग गया माँ। इसकै शायद घणा सदमा लाग रहा है। और मैं तो न्यू कहूँ हूँ, आप बात कर लियो एक बार बैठ के। भाई, के बात कर लियो? हितेश में अर विक्की में मन्नै तो फर्क मान्या ही कोनी था। अर यो बेचारा के करे, बराबर की बांह टूटी है इसकी भी। नहीं माँ, मेरे तो न्यू भी समझ में ना आंदा। चल हितेश, ठीक है भाई, आपकी लुगाई की मेर लिया करता, बाकी किसे तै लड़ झगड़ के कोन चाल्या। किसका के बुरा करया था, किसका के बिगाड़ दिया उसने, शर्म कोनी आई। कोई भी हो, नाश तो होगा माँ वो भी, के चैन तै रह लेगा। कर्मां की छां टळती फिरती उल्टी जरूर आवैगी, मारणिया के सुख तै जी लेगा। हाँ, बोल, के कहवै थी, क्यां खातर फोन करे? के बोलूं, जिस बात का डर था ना, वा ए बात होगी। के हो गया? उसकी चप्पल पाई है खेत में, एक काम ढंग का नहीं कर सकते। अरे यार, के करूं यार, मैं जल्दबाजी में नू था, तन्ने बेरा है, रात ने यार उठै सौ ढाल के आदमी आवां जावां है, कोए देख लेंदा, फेर मैं बात बन जाती, रह गई होगी गलती तो यार, फिर इस पे इतना वो करने की क्या जरूरत है? अगले थाने में गए हैं और चप्पल पाई है, बेरा नहीं के होगा, मन्ने तो डर और लाग गया। या ए बात मैं सोचूं था, नीचे बैठी बैठी बात करे थी मनीता अर माँ कि वो थाना में गए हैं, पर चिंता ना करे तू। क्यों ना करूं भड़क, तन्ने बेरा है, आदमी के घिसड़न के निशान उड़ै और गाड़ी के निशान, मन्ने तो डर और लागे। तेरे पे विश्वास करके ही गलती कर दी मन्ने तो। मतलब के बात करण लाग रही यार ये? सही कहूँ हूँ। मैं भी प्यार करूँ तेरे तै, तै कोनी करया करती के, उल्टी बात करण लाग रही? प्यार तो करूँ थी, पर मैं जेल में ना जाना चाहती, समझ गए? यार इसमें जेल में जाने की के बात है यार? तो जो होया साथ मिलकर करया, इसमें के फर्क पड़ता है यार? और किमें होगा वो देखा जाएगा। मेरे पै पोरी ना दे बार बार फोन करके, ठीक सै? पहले भड़क में हो रहा हूँ मैं यार, दिमाग खराब करे हड़े। गाड़ी के टायरां के निशान पाए हैं। कदे पुलिसियां ने बेरा लाग जा। कदे विक्की ना बता दे पुलिसियां तै। कदे मेरे घर आळां ने बेरा लाग जावे, के कहवेंगे वो मेरे ते। कदे गाम आळां ने बेरा लाग जा, मेरे घरक्यां की तो बेइज्जती हो जावेगी। फेर के करूंगी, किस तै के जवाब दूंगी? इब के होगा नैना तेरा, जब तो राजी होकर कर दिया सारा काम, उसकी हाँ में हाँ मिला गई। हाँ, थाने में जाण तै बढ़िया, किसे का सामना करण तै बढ़िया, किसे तै जवाब देण तै बढ़िया तो ये खा ल्यूं, मेरे पे किसे की बात ना सुनी जावे। नैना, ए तेरा बाबू आ गया थाने में के। नैना, ए नैना, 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 ए नैना, नैना, सुनो के? नैना। क्या हो गया? देखिए। नैना। क्या हो रहा है? बेरा ना के हो गया बहू के? नैना, नैना, क्या हो गया? खत्म हो रही है या तो। ये क्या हो रहा है मेरे घर में? नैना, ए नैना। गोली। नैना, ए नैना, इतनी बड़ी गलती क्यों करी है? म्हारे कानी तो देख लेंदी। नैना। के रुक्के मारे है बावली? उजड़ ग्या घर तो। छोरा पहले गया, या भी गई। विक्की, कद ताईं नू घर में उदास बैठा रहोगा? भाई, थोड़ा बाहर लिकड़्या कर, किसे गेल्या मिले जुलेगा, हंसे बोले बतलाओगा। मिले रहोगे, फेर आगे जाके करती। इब क्या हो गया? क्या हो गया? माँ, नैना जहर खागी माँ। अरे। माँ, तावली चाल, चाल। मेरे घर में नहीं बड़ जाएगी, खबरदार है। आई, के बात होगी? बात का भी नहीं बेरा, इतनी भोली बना है, मेरा घर ना खा गया वो, कड़े लगो रे का उसे पल्ला। बेबे, तू किसी बात करण लाग रही है? मैं समझू तेरे ऊपर के बीत रही है, लेकिन तेरा मेरा दुख न्यारा न्यारा कोनी। मेरा भी उतना ही दुख सै इन बातां का। इतना ही दुख होंदा ने, तो उन्हें कदे का पुलिस का हवाला कर दे रे, तन्ने राक्षस सा जन्म दिया है। बेबे, मैं मानू हूँ कि माणसां भरती कोनी वो, लेकिन एक बार मेरी बात तो सुन ले। जे मन्ने नू बेरा हो के वो कित है, तो मैं खुद अपने हाथां तै उसकी घेटी मोच दूं, तेरी शामी पकड़ के ले आऊं। म्हारे तो वो फोन भी ना ठा रहा, तो तन्ने कुकर बता दूं कि वो कित सै, कित ना है। मेरी बात का यकीन कर, मन्ने कोनी बेरा वो कित सै। बेबे, तन्ने इतना दुख होंदा ना, तो इतना बात कोनी करणा और तू, ठीक है? तू उसे दिन नू बेरा पड़ जाता ना, मेरा बेटा इसा है, तो तन्ने सारी बातां का बेरा, अपने घर तक बात छानी नहीं होया करे। बेबे, मैं जाणू हूँ और मेरा राम जाणे है। मन्ने नहीं बेरा था कि उसके भीतर में इतना काला है और वो इसे कांड कर देगा। जे मन्ने बेरा होता ना, तो मैं इसा कदे भी नहीं होण देती। कम से कम तू तो मेरा भरोसा कर। इतना कुछ होए बाद में भी मैं थारी गैल खड़ी हूँ। लोक दिखावा मेरे धोरै, अक दुनिया तेरा थूकेगी, और मैं तेरी थोड़ होंदी ना, कदे की मैं खा पी के मर जाऊं, तेरे बरगी बेशरम नहीं देखी। चुपचाप चली जा मेरे घर तै, मैं नहीं चाहती अक तेरे धक्के मारूं। ई बहानेबाज दिखाणा आवै सै। तेरी जगह मैं होंदी ना, कुछ खा पी के मर जांदी। तेरी जगह मैं होंदी ना, कुछ खा पी के मर जांदी। तेरी जगह मैं होंदी ना, कुछ खा पी के मर जांदी। तेरी जगह मैं होंदी ना, कुछ खा पी के मर जांदी। ये कहानी एक सत्य घटना पर आधारित है और हमारी किसी को ठेस पहुंची की कोई भावना नहीं है। सभी भाई बहनों से हाथ जोड़कर निवेदन है कि ऐसा कम ना करें। आपकी जानकारी के लिए बता दूं कि विक्की जो फरार हो गया था, वो अब पुलिस द्वारा पकड़ा गया है। वो फिलहाल जेल में है। एक गलती की वजह से दो परिवार खत्म हो गए। जय हरियाणा, जय हरियाणवी। मन्ने छुओ मत, मैं किसे और की अमानत हूँ। नैना, इसा मजाक ना करे। अर मेरा इतना बड़ा कालजा कोनी जो मैं तेरी या बात सहन कर लूंगा। मैं मजाक नहीं कर रही, सच बोल रही हूँ। तो या बात तै पहला कोनी बता सके थी? क्यूकर बताती, एक ही महीने में तो सगाई होगी और ब्याह भी हो गया। कदे मन्ने तेरे ते बात भी तो ना करी जो मैं बता देती पहले। क्यों झूठ बोले है नैना? एक महीना में कम तै कम अपनी 10 बारी बात होई है और नॉर्मल बात होया करती, प्यार तै बात करा करती। इब तेरा इसा के हो गया? और ना तन्ने मेरे तै इसा कुछ बताया पहले। के? 10 दिन? किसी बात कर रहा है कुणाल? मेरी तो तेरे ते एक दिन भी बात ना हुई, और जिस दिन अपनी सगाई हुई थी ना, उसे दिन मेरी माँ ने मेरे ते फोन खोस लिया था। और जा 10 दिन मेरी तेरे ते बात हो जाती, के मैं तेरे ते सच्चाई ना बताऊं? और तो फिर मेरे ते बात किसने करी थी? ओह, मेरे इब समझ में आ गई। यो सारा गेम मेरी माँ ने खेल्या है। और तेरे ते बात मन्ने नी, नैना बन के मेरी मौसी की छोरी ने करी थी, क्योंकि जब भी फोन आया करता ना, वा नून नून जाके बात करया करती। नू कर, खड़ी हो तै, खड़ी हो, खड़ी हो। बुला तेरे आशिक ने अर निकल आड़े तै। मैं किस तरह बुला लूं उसने? वो तो विदेश जा रहा है कमाण खातर, एक साल में आओगा। ठीक है, फिर मैं एक काम करूं, तेरी माँ धोरै फोन करे दूं और कह दूंगा कि इस गंदगी ने आड़े तै ले जाओ, म्हारे घर में कबाड़ खातर कोई जगह कोन्या। कुणाल जी, न्यू मत करो। कुणाल जी, एक तन्ने मेरे धोरै कोई और रास्ता तो कोन्या छोड़ा फिर। एक बार सुन तो लो कुणाल जी। मेरी बात तो सुन लो, जब मेरी माँ ने बेरा लग गया ना तो मन्ने मार देगी। तै मन्ने एक बात बता, अच्छा खासा मैं कमाण लाग रहा, अर मैं सुथरा भी हूँ, अर मन्ने तो कोई भी छोरी दे देता, तू क्यों आई मेरी जिंदगी तबाह करण खातर? अरे वो किस आशिक है तेरा जो विदेश में छुपा बैठा है? कर्जा लेके वीजा मंगवाया था, अर जब वो बीच में आ गया ना, तो उसका कर्जा ना उतर पावे, वो कर्जवान हो जाओगा। इस मारे वो एक साल बाद आओगा। तो तू के चाहवे है? तन्ने एक साल मैं मेरे घर में बिठा के राखूं के? तेरा सिक्योरिटी गार्ड बन के रुखाळी करता रहूं? ना, मन्ने थोड़े दिन की और मोहलत दे दो कुणाल जी, कुछ ना कुछ तो रास्ता निकलेगा। तू मन्ने एक बात बता, तै उसके गेले फिजिकल भी हुई थी? पागल हो के आप? मैं के इतनी गिरी हुई हूँ जो मैं ये सब काम करूंगी? तन्ने नू बेरा है, तेरी अर तेरे बाप की इन हरकतां तै म्हारा कितना नुकसान होया है। अर जद या बात लोगां ने बेरा पाटेगी, तो गाम में हम मुंह दिखाण जोगे कोनी रहवांगे। अर म्हारी इज्जत का के, वा तो माटी में मिलगी नै। अर मेरे दोस्तां ने बेरा लागेगा, वे हंसेंगे मेरे पे। अर थारी वजह तै नै मेरी जिंदगी बर्बाद होगी। ओ, बात भूत मोड़्या ना, पाछे फिर ये लाडू सूख जाएंगे, वो लोग कहेंगे, "तेरे भाई हरी सूखे हो रे, म्हारे माथा मारण आएगी।" एक बार बहू घर ने जा आवां, फिर मोड़ आऊंगी, नई नई ने छोड़ के जाऊं। तू ही फुर्सत से, गाँव सारे रिश्तेदार गए, सुथरी ढाल सारा काम निमट गया, जो काम गैल ना हो जाए ना, वो गैल ना हो जाए से। ठीक से, आ ले मनीता खेत में तै, फिर बूझूंगा, आज सांझ ने जावां के कल सवेरे। अच्छा, लेगी तो एकली हो जाएगी। लेगी थी के रोटी उसकी छोरे की? हाँ, लेगी थी, पाणी का वारा था ना आज। हाँ, तो देख ले उसने कितनी लगन हो रही है। साबत ब्याह भाज्या ले गया, अर पाणी की भी चिंता है, पाणी से 2 दिन होए, आज ब्याह ने कई दिन हो गए, भाज्या न लाग रहा से। बड़णी बहू तो अपणी घणी कामल से, साबत ब्याह का मन्ने बेरा भी कोन पाट्या, किसका के देणा लेणा करणा है, कौन नूंदणा है, कौन रोटी खा गया, कौन नहीं, मन्ने नहीं कहा कभी बेरा, मैं तो खाट पे बैठी रही। तो समझदार कितनी है, जिद्दे सारा काम संगवा लिया। ये छोटली ने और ये संस्कार दे दिए, सारा काम ऐसा बढ़िया हो जाएगा। अपन गंगा जी में जोग हो रखे हैं, जो इसे बालक मिल रहे हैं अपन। मैं भी नुए सोचूं कि इन दोनों का मन मिल जा ना, तो बहुत बढ़िया हो जाए। लेकिन मन्ने नू डर भी लागे है, कदे दुनिया के देखां दुरानी जिठानी लड़ती, कदे अपने घर ना वो काम ना हो जाए बस। तो बावली, इतना तो मन्ने तेरे पर विश्वास है, तू इनका मन मिला देगी। और फिर मन न के हो रहा है, बड़ली बहू भी भोली से, और या भी भोली से। नया नया टाबर आओ ना जी, थोड़े दिन तो सेट होने में टाइम लग गए है, बाकी इसी किमे बात कोनी, दोनों का मन मिलेगा सुथरी ढाल। ये तो मैं सोचू थी, फिर मनीता आओगी ना सांझ ने, उससे बूझ लूंगी, काल जा आऊं, परसों जा आऊं। हाँ, और इनके घर ने फोन कर देंगे, अक भाई मैं आ लूं ने, जद लेण आ जाएंगे। हाँ, जिद ले जाएंगे और के, वो काम भी करना है, करना है। वो आवेंगे तो भेज देंगे कि अपना आठ लाख गज बता। और ठीक से वो कहा करे ना, जो काम सुलट जा ब्याह का, वो सुलट जा, पाछा हो जा ना, फिर पाछा आया होंदा चलिया जा। अपने जिसा ब्याह निपटा ने छोरे का, इसा तो मन्ने किते का याद भी कोनी आंदा। सुई का एक खुड़का कोनी होया। मेरा तो नू कालजा कांबे था, कदे कोई लड़ पड़ा, कोई रूस जा। लड़न वाला काम मन करया है कोनी, किसे तो घूंट दिए कोनी, उठ लड़े कौन था? ना, अगले भी बढ़िया थे, सही आ बैठ कर रही करी। ना, बढ़िया खाना खुना, सारा सिस्टम बढ़िया था, आदमी बहुत बढ़िया था। चलो, मैं भी एक बार उसका सुनार के थोड़े पैसे बच रहे हो, कर आऊं हिसाब, एक और ना करा काम, फिर लग रहा अपना खेत बाड़ी का। मैं भी चल पड़ूं, मैं पैंट बूट ले आऊंगी, भात मोड़न जाऊंगी कि वे उल्टे थोड़ी देख आऊंगी, नए पढ़ा ले थारे सबके, नए लाया था मेरे भाई। तो चाल पड़िए, जो देख आना हो, इब लिए ये फिर इकट्ठा है, ठीक से? हाँ। और खेत में खुली हवा का मजा ही अलग से। दे आराम तो बैठा है, नू भी कोनी कम तो कम पाणी का मटका तो लिया हुआ है। तो लुगाई वाला काम मेरा थोड़ी से। हाँ, तो लुगाई आला क्या ना करे, आदमी आला भी बस का कोन तरे। लुगाई आला तो कड़ा करे थार, जिस दिन सारा काम करना पड़ेगा ना, उस दिन बेरा पाट जाएगा। बस इतना में फिल्टर पाट गया। अर नू करे, घास और बीन ले थोड़ी बहुत, वा खोला धार ना देवेगी। और वो तो मन्ने भी बेरा है, अक खोला धार कोन देवेगी। पर न्यू बता, तन्ने किते डोलिया के ऊपर घास दिखे है, कितना पाड़ू? मैं नू कहण लाग रही, या बरसीन खड़ी है, पाड़न दे, या काट लूंगी। पागल हो रही के, बीज खातर सै या। अर देख, ये थोड़ी बहुत एक बार भी कर लेगी ना, तो उसको सारा धार दे देगी वो। फिर तो तू एक काम कर ले, एक डोला पर तो तू बैठ दाती लेके, दूसरा पर मैं बैठूं, कम तै कम एक गठड़ी तो पाड़ के ले चालां। जे एक बार दाती मन्नै हाथ में ठा ली ना, फिर तन्नै रोज का वहम पा जाएगा और रोज पकड़ाई रखेगी हाथ में। ले, जमींदारा का बालक होके और घास पाड़न तै डर गया। बस, बाबू नै अर माँ नै देख ले, किस उम्र म्ह रहे हैं, और फिर भी उनका प्यार अलग ए झलकै है। जब भी खेत में आवेंगे, बाबू घास पाड़ेगा और माँ नै छाया में बिठा दे है, अक स्याणी, कदे तेरा रंग काला ना हो ज्या। और तू बराबर में कस्सी लेके ना और चाल, बराबर में पाणी लगावांगे। ईब तू नू करे, ईब तू नू करे। बस, बोल ली, हो लिया। हो लिया। ये मेरे तै ना, बाबू वाली चमचागिरी ना करी जा मेरे तै। ये चमचागिरी ना होती, यो धणी बीरा का सात जन्मा का प्यार होवै सै, जो तू ना समझ सकै। लुगाई का काम करी जाओ, वो सात जन्मा का प्यार हो गया। गाड़ी की पैंट बुरसट है, इस तरह आ जा जणो बरात में जाणा है, खेत में नहीं, खुद नै कोन देखदा। थमनै रपिये चाहिए, रपिये कमा के ल्याण लग रहा हूँ, इब जमींदार में ना उतरूं मैं। हाँ, क्यां नै उतरै था, इन खेतां नै कोई और ए बोवैगा। जो सारे तेरे बरगे सोचण लाग ज्या ना, तो ये किसान खेती करणा छोड़ देगा। और फिर के खाओगे, भाठे फोड़ फोड़? इन रपियां तै किमे ना बणै। अपणे खेतां में अनाज होण लाग रहा है, इसकी कदर करदे कोनी। और जो फेर यो मॉलां में मिलै है ना पैकेटां में, फिर वो मॉल आला खरीदते हांडोगे, और वो भी दुगने दामां में। ये सेठ बड़े बड़े अपणे ए बरग्यां नै तो बणा दिए, जमींदारां तो बस का रह्या कोनी। चार आन्यां की नौकरी कर ल्यां हां, बस नू सोचां अक ले भाई हम ए टाटा बिड़ला बण गए। जब ए बरकत कोनी होंदी, किमे ना धरया, प्राइवेट ए तो नौकरी सै, अपणे खेतां नै संभाल ले बावला। डट जा जमींदारनी, एक घास पाड़न की बात थी, अर तन्नै मेरे तै इतना बड़ा ज्ञान दे दिया। नू कर, भागवत वाचण लाग जा, पैसे पैसे हो जाएंगे, फिर तन्नै जमींदार करण की जरूरत सै। हाँ, आगे पाछे नीम तले, आ गया ना उल्टा ये रपियां पे। ये रपियां तै आगे किमे दिखै है के तन्नै? रपिया हो ना, जब लोग इज्जत करें हैं। ठीक सै। सही बात सै। सारे रपिये देश जहान के तेरे ही धोरै हैं। तो मेरे तै जितने उतने तो बनाऊंगा, उतना तो काम करूंगा। तो ये बुढ़ापा में बाबू आंदा अच्छा लगेगा के खेतां में? क्यों, बुढ़े आदमी खेत ना ढावैं के? ओ तरीका है, तेरे तै इतनी कोनी होंदा, और वो उसने बेचारा नै काले चाब राखे हैं, जो सारी उम्र बैल की ढाल कमाता रहोगा। देख, कह राखी मन्नै बाबू तै, जितना हो ना उतना कर ले, नहीं बाकी ठेका में दे दे। ठेका में दे दे। दो दो छोरे जाम राखे हो, हरा चार नहीं घाले माँ बिठा के ना उड़ै, हैं? नू करे, घणा ज्ञान ना बांडे, जा घास खोद ले। हाँ, साची बातां का दुख तो होया ए करे। गधा के आंख में घी घाल्या, मेरी फोड़ै ए था। निकम्मे किते के। डट जा, मेडिकल स्टोर है। ये काम की बात। मोनिका, इसा कुछ ना होवे, जिसा तू सोचण लाग रही सै। भाभी, सोचणा के मेरा बेकार सै, अर उसमें बालक बुद्धि है, कदे उड़ै जाके वा सारी बक दे। एक बात बताऊं मोनिका, शादी तै पहले थी वा माशूका, अर इब सै वा किसे की पत्नी। अर ये जो शादी के सात वचन हो है ना, इनकी एक अहमियत हो है, अर वा इस अहमियत नै समझेगी। भाभी, मन्नै तो इसी बात की टेंशन खावै है, कदे उन्नै बेरा पड़ जा अर घर नै ल्याके बिठा दे। अर जै या बात होगी ना भाभी, मन्नै अपनी इज्जत बचाण खातर नै वा जान तै मारणी पड़ जाएगी। किसी भोली भोली बात करे सै, अर इन बातां नै दिमाग तै काढ दे। जितनी सोचेगी ना, उतनी दूनी भड़क होगी। अर जो उस टिंगरी नै बेरा पाट गया ना, उसके दूनी पंख जामेंगे, अर फेर जरूर किमे न किमे खटेबा करेगी। भाभी, मन्नै तो लागदा कोनी वा चुप बैठेगी। अर ब्याह तै पहले बेरा कोनी आपनै उसके रंग ढंग किसे थे। जब तो भाभी मन्नै उसकी रैंद काटी है, ना तो और राखूं कोई साल। कोई बात कोन्या, इब ब्याह घाल दी ना। अर एक बात बताऊं, बालक है ना, घर के आगे जिद्दी कर लिया करे, बता दिया करे, लेकिन सासरे में मुंह ना पाटे छोरी का सहला सा, घुल मिल नहीं लेना। अर वो भी जब बोलेगा जब कोई जमा ए जरूरी बात होगी, अक हाँ या तो बतानी पड़ेगी। इसी सी बात कोई छोरी ना बतावै आगे जाके। भाभी, मैं तो नू चाहूँ उसकी जुबान पर या बात कदे भी ना आवे। तेरे तो होली दिमाग में बैठ ली, मन्नै लागे है या बात, छोड़ दे इसने। भाभी, वा बात सै दिमाग में तो बैठेगी, तन्नै बेरा कोनी कितनी मुश्किल तै हो रहा था। मेरा तो वा मेरी बेबे आली छोरी है, उसतै बात करा करा कर बड़ी मुश्किल तै लाया मन्नै यो ब्याह। और मेरा तो नू हो रहा था, कदे या चली ना जा, मेरे तो कति नाक कट जा। इब आराम तै ब्याह घाल दी ना आपां नै, तो टेंशन छोड़ दे। भाभी, टेंशन जब मिटेगी, अक सुथरी तरिया फोन आ लेगा ना, अक सही तरिया रह लागी, जब मेरी तो टेंशन फ्री होगी। इतना नुए रही रहेगी, मेरे तो कोतरनी लागी रहेगी। कोई बात को, छोड़ इन बातां ने, सब कुछ ठीक हो जाएगा। वो भगवान का भरोसा है सारा सौदा। खून खा लिया बुड्ढे ने तो। तड़के उठते होक्का, रोटी खाण तै पहले होक्का, फेर रोटी खाए बाद होक्का, सोण लागे जद होक्का। खा ली। कित जा भाई? किते नहीं माँ, एक बार उरे जा के आऊं था। भाई, तेरे जाणे जूणे हो गए हो तो मेरी बात भी सुन ले। हाँ माँ, सुणा, तेरी सुणा। भाई, जिसका भी ब्याह हुआ है, वो अपनी बहू ने थोड़े दिन घुमा फिरा के ल्याया करे किते। तेरे के जी में है, कोनी जाणा के तन्ने लेके किते इसने? हाँ माँ, बेरा है मन्ने भी घूमण जावे, फेर इब्बे कोना जांदे, इब्बे तो वा नैना भी नाटे, थोड़े दिन पाछे जावांगे। वा नु कहवे है कि मन्ने थोड़े दिन घर रहना है, माँ बापू धोरे। तो फिर भाई साबत दिन घर ने पड़ी बैठी या बोर हो जाएगी। इसने मार्केट में हांडा ल्या, किमे खुआ प्या ल्या, किमे सामान दुआ ल्या। उन्ने जो सामान की जरूरत थी नी, उन्ने लिस्ट बना के दे दी माँ मेरे ते रात ने, और मैं आंदे ल्याया था सामान। तो खेत की भी लिस्ट बनाए के, ओड़े तो ले जा सकता होगा। ले जूंगा री माँ। भाई, बालक ने बाहर भीतर हांडाया करे थोड़ा बहुत, ताकि उसका जी लागे। अगली अपना घर छोड़ के आई तेरी खातर, तू इतना सा भी नहीं कर सकता के? करेगी के वा खेत में जाके? खेत का काम तो भाई भाभी और संभाले रहे हैं। भाई, काम ना भी हो ना, जब भी खेत क्यार का बेरा होना चाहिए बालक ने। उसने बेरा होना चाहिए, आपां ने के बो राख्या है, कड़े सी अपने खेत हैं, कितनी जमीन सै, उसके घर के बूझेंगे नहीं के जाए पाछे, अक खेत क्यार की? झूठ बोले थे अक सै भी। डट। नैना, नैना। हाँ माँ। उरे आ। रोटी खा ली? ना माँ, इब्बे भूख कोनी। न्यू कर, तैयार होके इस गेल थोड़ी देर खेत में जाके आ। माँ, मैं के करूंगी खेत में? इनने काम है तो ये जा आवेंगे। देख ले री माँ, नाटे, फिर मैं जाऊं मेरा काम। रुक जा लाडो, अपनी जमीन संभाल के आया करे। तू देख जाके, थारी के जमीन है, किसे खेत है। माँ। जा, जा, तेरा मन और सा हो जाएगा। तड़के तै सांझ ताईं घर में रह। ठीक है माँ, ज्यूकर आप कहो। ठीक सै भाई, ले जा। ठीक है माँ। चलो। आ जा। माँ, रोटी खा ली, मैंने घाल राखी है। ठीक सै। ये है खेत अपने, देख लिए, ओड़ ते लेके ओड़ ताईं के। अच्छा, पर इनमें बो के राख्या है? इनमें बाजरा बो राख्या है, उनमें जवार बो राखी है, और वे पीछे 3 किल्ले है ना, उनमें बाड़ी बो राखी है। वे 2 किल्ले रह रहे हैं, वे बुआए कोनी। ये तो ठीक है, पर आपां ने 2 घंटे हो गए आए ने, मन्ने भूख लाग रही है, चालें के घर ने? चल फिर, चल लांगे। चलो। ओहो, ये ही फिर आण बड़े। ये तो गा है। चोखा तन्ने मेरे ते बता दी, मैं तो सोचा कोई आदमी आवे है, मन्ने भी दिखे ये गा है। अर तू एक काम कर, 10 मिनट रुक, मैं इन्ने काढ़ आऊं। सुनो, मारियो ना इनके। सारे या बात कहवे हैं कि मारिए ना, फिर इन्ने नू कोन दिखदा कि किसान की कितनी मेहनत होवे है। अर पूरी 10 के 10 का लंगार सै, अर खेत में बड़ गया ना, पूरे खेत का नाश कर देंगे। दूध पीवे अर खोल दे है जेवड़ा। मैं दबा आऊं इन्ने। ठीक सै, जा आओ। सांस और चढ़ गए उनके गेल गेल। चल, चालांगे, खा लियो तो। मेरे तो सांस और चढ़ गए, भूख लगी मन्ने। चलो। कितने खाओगी ले? चल। सॉरी, गलती ते पैर फिसल गया था। सॉरी, मैं भी भूल गया था, तै किसी और की अमानत है। चाल भाई, मैं मोरी में गेर दें किमे दो घूंट लाग जाएगी। देख जुआर का क्या हाल हो रहा सै, आधी जामेगी ना। बाबू, एक बात बताऊं? हाँ। तू खामखा दुखी करण लाग रहा है। एक दो दिन में बारिश आ जाएगी, पाणी देने की जरूरत कोनी, फिर खेतां में भरया ना हांडेगा यो। तू तो वा करण लाग गया, कद मरी सासू अर कद आया आंसू। राम बरसै कोनी, इतनी जुआर की हत्या हो जाएगी, आधी जाम रही है, राम बरसै उसतै। अर ये पाणी लाग जाएगा तो सारी लिकड़ आओगी गैल की गैल। बाबू, आज तड़का में बारिश पक्का आ लेगी, आपां खामखा मेहनत करण लाग रहे हैं। हाँ, तू तो मौसम विभाग में लाग रहा सै ना, जो तन्ने सब क्याहें का बेरा, 15 मिनट में बरसेगा। मारूंगा रैपटा, सिर जाके लागे, आगे ले ले, चल, चल। इतना ये बात टाइम काट दी, इतना होसरा जा लेगा। हाँ, गिरिया, कोई काम की कह लो, थारे बेरा क्या आंसर हो सै। तो बाबू, खाऊ पाड़ू क्यों रहा है 24 घंटे? हाँ, तो मेरी भी हिम्मत सै के यार, मैं थारे तै पहले चालूं काम लाग गए। थारे बेरा मेरे सुसरे दो दो धींग जाम रखे हैं, कोई सक बस की कोनी। के जीण बीछ रही थारे। ठीक सै, चाल तो, कलेश ना करे। तो आजा, सर से डंग टेक ले। छोरा जा बहू ने छोड़न। अच्छा। कदे भाड़ा किराया ना हो उस पे, अपनी ओर ते पीसे पकड़ा दिए उसने। ले रहा होगा इतने तो। ना भी ले रहा हो तो बहू आगे थोड़ी ना मांगेगा, के अच्छा लागे? तूने कह दिए, आ जाएंगे टाइम पर, कदे उठे बैठे रहे। कई दिन लाए देवा बल्ली बहू भी जा रही है। चल पड़े भाई, वो भाड़ा बट्टा सै के ना? सै बाबू। चल ठीक। भाई, बड़ी आला मिठाई का डब्बा ले जाइए, ठीक सै? ठीक है माँ। अर सुण, घणे दिन मत लगा के आइए, बड़ली भी जा रही जापे पे। उरा में एकले रवांगे, म्हारा जी क्यूकर लागेगा। ना माँ, थोड़ी आ जाऊंगी मैं। और घणा खर्चा मत करवाइए अपनी माँ का, तन्ने किमे चाहिए ना तो हमने बता दिए, ठीक सै? ठीक है। ले देंगे बेटा, कदे उठे खर्चा करवाऊंगा। ठीक है, इब यो घर है बेटा तेरा, तेरा पूरा हक सै, जो तन्ने किमे चाहिए ना, वो म्हारे तै कह दिए ना, इस तै कह दिए, ठीक है? ठीक है माँ। इब किमे भी खर्चा हो तेरा, वो हमने करना है, उनने दुखी मत करिए। माँ, थम तो मन्ने क्याहे चीज की कमी ए ना छोड़ते, मन्ने तो कहण की जरूरत ना पड़ती। तो बेटा, तू म्हारा बेटा, हम के न्यारा समझां तन्ने, और फिर घर की इज्जत संभालण की म्हारा तो फर्ज बने है। संभाल के जाइए बेटा, आजकल थोड़ा बस गुस्सा में ऐसा है वो है। ठीक सै, जिंदा रह। और पहुंच के फोन कर दिए, तेरी माँ ने मेरी राम रामी दे दिए। ठीक है। ठीक सै। सामान का ध्यान रखियो। क्या हो गया? किम्मे ना, अपना सफर बस आड़े तै ही है। चल ठीक है। वो बोलो आप। ना, आप बोलो, के कहो थे? आप बोलो पहला। मेरी तो इतनी जरूरी बात कोनी, पर आप बताओ, के कहो थे? मैं तो बस नुए कहूँ था, ख्याल राखिए अपना। ठीक। पर माँ बाबू ने के कहोगे घर जाके? वो मैं सोचूंगा, पहला एक डेढ़ महीना तो लिकड़ जाण दे। माँ बाबू का आगे तो मैं बहाना बना के तलाक के कागज भेज दूंगा और फिर ते तेरी जिंदगी की नई शुरुआत करिए। ठीक है। ठीक है। ठीक है, तू आ गया, वो मन्ने तलाक दे देगा और फिर तेरे वाला छोड़ देगा, फिर आपां ब्याह कर लेवांगे। पागल हूँ के मैं, अक मैं किसे की जूठण खाऊंगा? कहना के चाहे तू, पागल है के? मैं सच में कहूँ हूँ, उसने आज तक मेरा हाथ भी ना लाया। तू कती ए फद्दू मान रही है के मन्ने? अरे तू एक साल रही है उसके घर ने, के कदे इसा ना होया अक उसने तेरा हाथ नहीं लाया हो? इसा कौन देवता आ गया? मैं ना मानूं। हाँ, मैं तेरे मुंह ते या बात सुनना चाहूँ थी कि कदे तू मेरी जिंदगी में आवे तो मन्ने बेवफा ना कह सके। पर हाँ, वो सच में इसा देवता है जिसा मैं कहण लाग रही। और जब तै मैं उसके साथ रहण लाग गई हूँ ना, मन्ने एहसास होया है कि प्यार के चीज होवे है। और मैं तो नू सोचूं, तेरे ते तो मन्ने प्यार कदे था ही ना। और हाँ, तू तो मेरी कच्ची उम्र की बस एक जिद थी, और प्यार तो मन्ने बस मेरे पति ते होया है, जिसने नू बेरा होते हुए भी कि मैं किसी और ते प्यार करूं, फिर भी पूरे एक साल अपने घर में मेरे ती आसरा दिया है। बस या सोच के, जे मेरी होगी तो मेरे धोरे रुक जाओगी, जे होगी किसी और की तो चली जाओगी। मेरे ऊपर कोई जोर जबरदस्ती ना था। अर एक बात और बता दूं, वो पागल नू भी जाणे था, जिस दिन मैं उस घर ते चली गई ना, उस घर की इज्जत नीलाम हो जाओगी। फिर भी उसने कदे मेरे ते नफरत ना करी। और अच्छा करया तन्ने मेरे पर शक करया, मेरे चरित्र पर आंगली उठाई। इब मैं पूरे तन मन धन तै मेरे पति की हो जाऊंगी। अर मन्नै तो तू बुलाया ही न्यू था कि मैं एक बारी तेरा रवैया देख लूं। अर जिस दिन मेरी मांग में सिंदूर भरा गया ना, उसे दिन मन्नै एहसास हो गया था कि मैं किसे बंधन में बंध गई। जां तै ना तो कदे मन्नै विरोध करया अर ना मेरा ससुराल तै भाजण का जी करे। अर सोच के देख, जब मैं ब्याह तै अगले दिन आ जाऊं अर तू तो कह देवै, एक रात रुकी है। छी, तेरी कितनी घटिया सोच है। वाह, तेरी सोच तो बहुत बढ़िया है। मैं क्यां खातर बुलाया सूं आड़े? मेरी बेइज्जती कराण खातर, हैं? और उसकी तू बड़ाई ए पुल बांधण लाग रही है। तेरे चरित्र पर तो पहली ए शक था मन्नै, तू तो सै ए चरित्रहीन, जब ए उसके धोरै गई है। और असल में तो बात या है, मेरे तै फालतू पैसे आला मिल गया होगा, जब तन्नै लालच आ गया। और वाकई में तन्नै सच में प्यार का ना बेरा, कदे चाह पै आइए मेरे घरां, मेरे पति तै बतलाइए, वो बतावैगा तन्नै प्यार का मतलब के होवै है। अर सही हो गया, मैं ना आई उननै छोड़ के नै तेरे धोरै, ना मेरी तो बिरान माटी हो जाती। सही हो गया, मन्नै अपने माँ बाप की इज्जत राख ली। सही है, तू अपनी इज्जत राख, अर मन्नै क्यां नै आणा है, तन्नै बण्या रहो तेरा पति। इब मैं उन धोरै फोन करूं, इब मैं जाऊंगी अपने ससुराल। हेलो। कौन? जी, मैं आपकी पत्नी नैना। नैना? हाँ नैना, बोल, कोई काम था के? ना जी, एक महीना हो गया मन्नै आई नै, कद लेण आओगे? लेण? मैं किस हक तै लेण आऊं तन्नै? उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी नै लेण आया करै। के? दोबारा बोलिए, तन्नै के कह्या एक बै? हाँ, उस हक तै, जिस हक तै एक पति अपनी पत्नी नै लेण आया करै। मेरा जी कोनी लाग रहा, मैं अपने घर नै आणा चाहूँ हूँ, मन्नै लेण आ जाओ। ठीक है नैना, 1 घंटा में आया मैं, तो तैयार पाइए। ठीक है जी। वो रिंगट कित गया? उरे होगा, कित जा था। बेरा, वो खेत में जाके संभाल ले, कदे वा जुआर हो रही, डांगर सारे चर जाएंगे। अरे कित जा सै वो? क्या रे इसका पातड़ा की डाल पा जान, के बात है? के बेरा? इब तो सुत्या था, मैं देख के आई थी। फिर नू चाणचक दणी ही। भगवान जाणे के दिख रहा है। इन्हें खून पी लिए छोरे नै, ना किमे बतावे, ना और किमे, सारी हाण बा अपना मुंह फुलाए रहे सै। इस तै पूछ तो ले बंदड़े तै, न्यू कह बीमारी के सै, किमे बात हो तो म्हारे तै बता दे। इससे तो बाद में पूछूंगी, पहले तुम बता दो, थारा के हो रहा है? खाऊ पड़ू, खाऊ पड़ू। मोनिका, मोनिका, अपनी बेटी की असली विदाई तो आज होगी, जाके तू तैयारी कर।